बोलो बोलो देवघर वाले बाबा की। अखन अपने से सुन रहल छी माता एक्सप्रेस के शाया बाबा खोल दो हो बाबा खोल दो हो बाबा खोल दो हो अपन के बारी हमर रनिया करे सोमवारी बाबा खोल दो हो अपन के बारी हमर रनिया करे सोमवारी हो बाबा कखने से लाइन में खड़ा झलता हो तोरा दरबारी बाबा खोल दो हो बाबा खोल दो हो बाबा खोल दो हो अपन के बारी हमर रनिया करे सोमवारी बाबा खोल दो हो अपन के बारी दिल्ली जनिया करे सोमवारी दिल्ली जनिया करे सोमवारी बाबा खोल दो हो अपन के बारी हमर रनिया करे सोमवारी उ तो हमरे लारक दिन कानै छै हो जान से ज्यादा हमरा उ मानै छै हो सुनले बाबा हो कर पुकार काटा अंगुरिया हो तोरा दुआर हो तो हमरे लारक दिन कानै छै हो जान से ज्यादा हमरा उ मानै छै हो सुनले बाबा हो कर पुकार काटा अंगुरिया हो तोरा दुआर हो बाबा तोरा नगरिया में आके बनल कहो अपन भिखारी बाबा खोल दो हो बाबा खोल दो हो बाबा खोल दो हो अपन के बारी हमर रनिया करे सोमवारी बाबा खोल दो हो अपन के बारी दिल जनिया करे सोमवारी दिल जनिया करे सोमवारी बाबा खोल दो हो अपन के बारी हमर रनिया करे सोमवारी उ तो हमरे लागू दिन सहै छै हो खैला बिना नहीं एको दिन रहै छै हो सुनला बाबा हो बात हमर खास ओकरा से होइ छै नहीं भुखवर हो तो हमरे लागू दिन सहै छै हो खैला बिना नहीं एको दिन रहै छै हो सुनला बाबा हो बात हमर खास ओकरा से होइ छै नहीं भुखबर सतीश राजा करे गोहारी अरविंद गोल्ड बनला पुजारी बाबा खोल दो हो बाबा खोल दो हो बाबा खोल दो हो अपन के बारी हमर रनिया करे सोमवारी बाबा खोल दो हो अपन के बारी दिल्ली जनिया करे सोमवारी दिल्ली जनिया करे सोमवारी।